चुपे चाप। हो गे? हो गे तोर काम। कहाँ हे गा? एती देख, मोर डहर ला मत देख, एती देख। कस रे? तोला का कहे रहेंव गा? का कहे रहे? खोरवा लाबे, अंधरा लाबे, लूला लाबे। बने खड़े ते लाने हस गा? ऊपर ला देख, ऊपर, ऊपर। हाँ, ये अंधरा हे बेटा। नहीं, मैं हरों। एकदम बढ़िया काम करेस गा। हाँ। जा, रांध रहेंव, बढ़िया बढ़िया खाबे। हाँ, ते तैयारी में रबे। सूरदास। हाँ, माँ। दुनिया में भीख मांगथस बेटा। ओकर दुआरी, ओकर दुआरी जाथस रे। 2 रुपया घलोक नसीब में नइ रहा तोर रे। आज माँ के दुआरी में आस, अइसे चिन्हा, अइसे घर ले मिलही बेटा। इहाँ के का रे, उहाँ के जात ले नइ सिरा रे। मोला का चिन्ह देबे महतारी? भिक्षा रे। भीख देबे त नइ लूँ माँ। हाँ, लेबे बेटा। आ हस काबर, ओकरेच बर आ हस। खाली भर जान नइ देंव घर ले मेहा। सुन ना, आ, ये देखा परछी मा तो, इच कर खड़े रबे। दाई आत ले, दाई नइ आत के मत भगा जाबे। हाँ, माँ। सब्र के फल बहुत मीठा होथे बेटा। अभी गेंव कुरिया में, अउ तोर भिक्षा ल धर के लात हंव। रहे रा बेटा, रहे रा रे। गंगा! कइसे रे तोर मुर्दा रे गाँव? 2 दिन नइ खाएस, नइ पिएस, मुंह डाले आरो निकलना बंद हो गे तोर। कल मुही नइ तो। का कारबार रखथस ते घूंघट रे? दाई बा? दाई के जिंदगी ला तैं बिगाड़ेस, निकाल एला छोरे ला। अउ चला, तोला कई तोर जीवन साथी ला देखात हंव मैं, चला रे। आ, आ, अउ जाग दे। माँ, अइसन काबर करत हस माँ? ए मोला माँ मत बोल, तोला काट के फेंक दूहूं रहि जाबे, हाँ। कतिक पढ़ेस, कतिक लिखेस ना, 2 दिन एकर सर रेंगबे त पता चल जही तोला, हाँ। सूरदास! हाँ, माँ। तोर समय होगे बेटा, भिक्षा लेके। ए डब्बा ल धर धर के घूमथस, एकर कोई काम नहीं हे। ए लौठी ल धर धर के दुनिया ल एकरे सहारा चलथस रे। ए लौठी ल छोड़, छोड़ ना बेटा, छोड़ ना गा, छोड़। अरे छोड़ ना! दे दे महतारी, ते मोर जिंदगी के सहारा रे माँ। नहीं लगे बेटा, ओ लौठी के जिंदगी में तोला जरूरत नहीं पड़े। दाई दिही ते बढ़िया जिनिस हे। एक बार धर के देख बेटा ओला, तोर जीवन सुफल हो जही रे। लेबे ना भिक्षा? हाँ, माँ। त तोर दाई कहाथे अइसे बात ल मान। अइसे दोनों हाथ ल पसार, अइसे पसारथे बेटा, अइसे। अउ बने टप ले झोंकबे अउ जाबे, लात हंव तोर भिक्षा ला। कइसे रे गंगा? आज तोर मजा ला तो मैं बताहूँ रे। एकरे संग में कुकुर कस गली गली नइ भुंकहूँ ना, त महूँ महतारी नो हंव। का मोर थोकड़ा ल देखथस रे? तोर मोर रिश्ता खतम। ना ते मोर बेटी अस, ना मैं तोर माँ। चले जा अंधरा के संग में, कतिक दिन ले ते जीथस ना, मैं देखथंव। जा मोर नजर ले दूर हो जा, ए अंधरा संग चले जा, जा। कोन अस दाई? गंगा। गंगा, माँ, ते तो मोला कोई दान दूहूं केहे रहेस महतारी। ए लड़की के हाथ ल मोला काबर थमाथस माँ? तोर रोना ल पारों रे अंधरा, मारहूं भेजा ल दू टुकड़ा हो जही, मर जाबे। हाँ, सोच समझ के तोला भिक्षा भी देहूं ना घर ले। का कहे ते? लूहूं माँ भिक्षा कहिके। अरे कोन दाई होही रे? अपन हीरा जइसे बेटी ला तोर जइसे अंधरा में दिही? अरे सौभाग्य समझ तोर जीवन ला। आज कतिक बढ़िया घर में मिले भिक्षा। दुनिया भर के तमाशा ल मत कर, चुपचाप तोर मुख ल टार इहां ले। धर एला। मैं तो दुनिया में दर दर के ठोकर खाथंव महतारी। ए लड़की ला मैं कहाँ ले जाहूँ माँ? पोसे ल सकबे त पोसबे, नइ त कोई रेलगाड़ी के ओकर मुड़ी ल लाद देबे, मर जाही। हाँ, धर एला। आहा दे रे, बने धर। तोर नास ला करों रे, चाबी नइ तो, हैं? सुन ले! ये रास्ता में ले गुजरबे ना, कभू याद मत करबे। ये मोर घर रहिसे कहिके, ये मोर दाई रहिसे, ये ददा रहिसे कहिके। अरे मर गे तोर महतारी हा। अउ ते मोर लेट मर गेस, निकल जा रे कलमुही। ये सूरदास असन के दिन जीबे ना, ये माँ देखही, चल। रहिबे गंगा, मोला छोड़ दे गंगा, मोला छोड़ दे। नहीं, ये ह मोला छोड़ दी कथस। मोर माँ ह तोर हाथ में, मोर हाथ ला धराय, मैं तोला छोड़ के नहीं जा सकों। गंगा, हाँ। मोर घर हे न दुआर हे, खेत हे न खार हे, ये डार ओ डार घूम के मोर जिंदगी ल पा लेतेंव गंगा, मोला छोड़ दे गंगा। सुनत हस, जीहूँ साथ में, मरहूँ साथ में, लेकिन मैं तोला छोड़ के नहीं जा सकों। सुनत हस, अगर माँ ये गाँव में दोनों के घूमत देखही त कुटी कुटी काट के फेंक दिही। आज तोला पति मानत हों, आज तोला भगवान मानत हों, आज तोला स्वामी मानत हों, स्वामी। गंगा, गंगा, हाँ? दुनिया बहुत बड़े गंगा, चल भीख ल मांग के अपन जिंदगी ल पा लेबो गंगा। हाँ स्वामी। चाहे रिसाही जग सगरो, दाई तैं झन रिसाबे वो। मोर जिनगी के डोंगा ला दाई पार लगा दे। मोर जिनगी के डोंगा ला वो दाई पार लगा दे। भीख दे दे धर्मी दयालु, अंधरा ह पसारे हाथ गा, सब बर अंजोर होगे, मोर बर दिन रात ना। भीख दे दे धर्मी दयालु, अंधरा ह पसारे हाथ गा। भीख दे दे धर्मी दयालु, अंधरा पसारे हाथ गा। सब बर अंजोर होगे, मोर बर दिन रात ना। सब बर अंजोर होगे, मोर बर दिन रात ना। आँखी मोर दिखतिस दाई, खातेंव वो, खवातेंव वो। आँखी मोर दिखतिस दाई, खातेंव वो, खवातेंव वो। जिनगी ला मोरो दाई, सफल मैं बनातेंव वो। जिनगी ला मोरो दाई, सफल मैं बनातेंव वो। तुही मन दाई ददा, तुमी भगवान गा। तुमी मन दाई ददा, तुमी भगवान गा। मांगत हँव भिखारी मैं, भीख दे दे माई ना। मांगत हँव भिखारी मैं, भीख दे दे माई ना। मांगत हँव भिखारी मैं, भीख दे दे माई ना। मांगत हँव भिखारी मैं, भीख दे दे माई ना। मांगत हँव भिखारी मैं, भीख दे दे माई ना। गंगा। हाँ स्वामी। मोला भूख लगत हे गंगा, कुछ खाए के व्यवस्था ल कर दे ना गंगा। सुनत हस स्वामी, तेहा भूख लगत हे कथस स्वामी। ए गांव के दाई दीदी भाई बहिनी मन ह आना दो आना दे स्वामी, ए आना दो आना तोर बर खाना लानहूँ स्वामी। सुनत हस स्वामी, सरकार ह जगह जगह हॉस्पिटल खोले स्वामी, जिहाँ आँखी के इलाज होथे स्वामी, उहाँ तोला लेके इलाज कराहूँ स्वामी। कल्लू, कहाँ हस रे, आ ना, आज घूमे के ना बहुत मन करत हे, ओकर वजह से बोलत रहों, गुपचुप खाय ल जाबो रे। हाँ, गुपचुप खाय ल जाबो, ओकर वजह से बोलत रहों। कहाँ हस, काबर नी आस, काबर रे नहीं भेजत हे, काबर नहीं? शाम तक तो वापस आ जाबो घर। आ ना, हेलो, हेलो पूजा, ये हेलो। काकर घर के टूरी हो? मंजनी मंजा खेत ले आत हो। ये दादा, ये त हमर घर के डंगवी ए का हो? ए! आई काय माँ? कइसे गोठियात हस जी? कइसे? ते रात दिन हेलो हेलो कहि के मोबाइल के रिचार्ज जरूर का? तो भाई रात दिन मर मर के मंजनी मांजा में मरत हों, काम धाम ले आत हों। अउ का मतलब रे? काकरो गाड़ी मोटर में चघे के तोला? त कइसे करूँ त? घर में गाड़ी नहीं हे त? त दूसरा चघही त ते मरबे? का मतलब फालतू दूसरा के तोर हिजगा करे से? अब ते गाड़ी केहेस न माँ, त मोर गाड़ी लेबे बता दे तू, हाँ? अबे गाड़ी की त गाड़ी ली। त कइसे घर में गाड़ी नहीं हे त दूसरा दूसरा संग घूमथों त? बढ़िया हे। का नाम हे तोर संगवारी के? पूजा। पूजा। ओला धर के पूजहूँ मैं, हाँ। आय, काबर पूजबे? आय माँ, गाड़ी लेबे ना वो। ज्यादा चांटे जइसे मत करे कर, बता देंव। गाड़ी? अरे ते बोल तो बेटी। त बोला तो का भैया का? का नहीं ले दूँ गऊ? लेबे माँ? दाई के हिम्मत ला नहीं देखे हस। सुन ना। हाँ? का गाड़ी? स्कूटी। कोन ला पूछों? ए टूरा, अरे फूका, सुन तो रे, आ तो। स्कूटी गाड़ी काला कथे रे, बता त रे। हैं? ते जानथस नोनी? यहू मन नहीं जाने। कइसे रथे गाड़ी अरे? छोटे छोटे चक्का वाली माँ। नान नान वाले? त वो? त कस रे, हमर गाँव के रद्दा त खराब हे बेटी। त कइसे मैं देख के नहीं चला सकूँ वो? आई माल चलात चलात कोई रप ले गिर गे त गोड़ हाथ टूट गे त। वाह माँ। त वइसने चलहूँ। हाँ? मैं वइसा नहीं सोचे हूँ। त कइसे? आज मोर लइका कहा त बढ़िया वाला सोच के रखे मन में गौ। कइसे वाली? एकर बर का ले देतेंव, सही गो ट्रैक्टर ले देतेंव भाई। मैं ट्रैक्टर में कॉलेज जाऊँ माँ? आई, त स्कूटी ह दू चक्का के हे, ट्रैक्टर ह चार चक्का के। मार फत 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 रेंगही रोगहा, मेड़ पार में चघही तिहाँ नहीं पलटे वो। ज्यादा ही लाज लगथे, हम नहीं जानों मैं। दाई के मया कतिक बड़े तेला सोच रे रोगही। सुन ना। हाँ? एके झन तो नहीं जाना हे। काकर संग जाऊँ त? तोर दाई सन स्कूल जाबे। आई जाबे माँ। मोला तोर महतारी तो सुबह वाले लेगही, ओ टूरा सन जाबे। काकर सन? ओ टाइम पास सन। ओकरे सन जाऊँ त लेबे माँ? हाँ। ए रे! ए रे पटवा! कहाँ सिराय त देख ले। ठेका ले, ठेका। आज के बाद सब तोर काम धाम बंद। त कुरिया डहर खुसरो। नहीं गा, वइसा नहीं। आज के बाद ना बेटा, तोला स्कूल जाना हे। डौकी दाई। डौकी दाई। हमला पढ़े नहीं आय। पगला, डोकरी ल किंदोलबे त सीख जाबे गधा। जल्दी सीख जाहूँ का? लेड़पा नहीं तो, तोर पढ़े के उमर हे रे। हाँ। इस समय ते में गेस नहीं। का? वो टूरी लेगबे। ये ले, चलो, चल, चल, चल। आया। अउ सुन, चकर चकर मत रेंग। मोर लइका कोई रेंगत रेंगत कोई हपटिस, ते तोर गोड़ ल रापा म खपटेंव मैं। ए, मोर नाजुक नाजुक। मोर लइका अतिक सुंदर हे, गांव भर में नहीं हे तइसन। एक कनी खरोच कोई देखेंव, त तोर नींद ल पारेंव। अब ये टूरी ल बड़ा संभाल के रखबे। ये टूरी ह छोटे मोटे नहीं हे, जानथस? ये खुदे अतना झकझकी हे, बता नहीं सकों। हाँ, काली जुवार चल बेटी, तरिया म नहाय ल जाबो कहिके केहेंव रे। तर माँ, माँ, माँ कहिके आगू आगू जात रहिस हे, गुरुवारी ते में बोजा गे। ऐसे ही हाँ, तोला बताना जरूरी रहिस माँ। वाह, वो डोकरी। ये जब ना हाँ, टाइम पास। झकझकिन ते नहीं हे। कोने टाइम पास बता तो भला? झकझकिन तो तोर दाई लगथे मोला। ए, चलो मोर साथ, चलो। एक तरफा डांस करथस टाइम पास। मैं एक तरफा डांस नहीं करों, मैं अलग तिरछा करथों। ए, हाँ? अब रेंगत नहीं जा। त कामे जाबो तरी? ऑटो में जाबो। ऑटो में जाबे? त हम तो पैसा नहीं धरे हन। हम जमाबो ना। जमाबे जमा। हाँ, ते पीछे हटता। मैं चिल्लात है। ये ऑटो वाले भाटो, ये भाटो। का जी? तोर ऑटो पकड़ तो, अउ दो सीट हन, चल कॉलेज स्कूल ले। अरे यार, मैं खाली नहीं हों ना। ते खाली नहीं हस? त कोन खाली? ते खाली हस नहीं? हाँ। एक काम कर, ते ऑटो लेके जा। अच्छा, फिर देख के लेगबे। ऑटो सोल्ड है ना? हे, तोर ऑटो सोल्ड है, त हम दोनों घलो सोल्ड हन। तोर फटिया रे गा, कोन सोल्ड है रे? ऑटो ल बता, तबे तोला बतात हँव। ये जमुना। हाँ, टाइम पास। ऑटो वाले भाटो नहीं जाओ कथे। ऑटो चले जा, टाइम पास कहाथे। हाँ। त तोला चलाए ला आथे टाइम पास? हाँ। कहाँ सीखे? डोली खार में। त रोना फारा। दुनिया के मन रोड में सीखथे, त डोली खार में सीखे हँव कथस रे? डोली खार में काबर सीखे हँव? कोई भी नया चलाए सीखथे ना, त रोड में मत चलाइस। डायरेक्ट काकरो ऊपर खुसेर देथे। अब मैं डोली खार में सीखे ना, गिरे ल धरे, त मेड़ पार ह छींदे ल धरे। चल मोर कनिहा ल धर। सुन। हाँ? कनिहा ल धरे के मतलब समझथस? का? डीजल कम होही। चल, डीजल कम होही, धीर लगा धरे में। ये ओ रोगही, अलकरहा जोर से मोर कनिहा धर के चिमरथस। त तहीं धरे ल केहेस ना? हे, ते अइसे कर, कनिहा ल मत धर, ये गेर ला धर तो चल। अउ देख, मैं एला चालू करत हँव, ते गेर ला मत अइंठबे। अउ कोई अइंठही ते दोनों खपला के मरबो। धरे बर रबे वो, मैं चालू करत हँव। वाह रे लेड़गा नहीं तो, अइसने कोई चालू करथे गाड़ी रे? ते गेर ला अइंठ दे रे का वो? ए, ते कर ले, अइसे कर, ना कनिहा ल धर, ना गेर ला धर, ते पीछू डहर रहा, छिका छिका आबे आबे। चल, खड़े, लाइन से बाहर आते ते डहर खड़े। ऑटो वाले। जमुना। हाँ, टाइम पास। एके बेर चालू कर, चाप चबिन, चाप चबिन, चाप कथे हो। कइसे करथे टाइम पास? मोला आयल कम परत तइसे लगथे जमुना। अरे आयल भी कम परही ना, तोला खींचत खींचत लेगहूँ। ऑटो वाले, थोड़की ऑटो गा। आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा। आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा। ऑटो वाले भाटो तोके नइ आतो गा। ऑटो वाले भाटो तोके नइ आतो गा। आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा। आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा। ए भाटो, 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 ऑटो वाले भाटो, तोके नइ आतो गा, ऑटो वाले भाटो, तोके नइ आतो गा। आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा, आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा, आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा, आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा, आ तो संग मा महूँ ल रे तोर घुमा तो गा। कइसे रे, मोरे ऊपर छपात रहता? बाज गे, आज मरी जा रहतेस। हाँ। सुनत हस टाइम पास? मोर कॉलेज आगे टाइम पास। ये तोर कॉलेज हे? हाँ। त महूँ नॉलेज हे। अच्छा, हाँ। त ते घर जा टाइम पास। घर जाओ, घर में जाहूँ तो दाई पेलत पेलत कॉलेज में ला दिही। त ठीक हे, त तोला ना 5 के बजत ले रुके लगही। मैं तैयार हूँ। अच्छा। Bye. Bye. See you. See you. फिर मिलेंगे 5 बजे बाद। ओके। जा। सरोज ला बोले रहेंव 11 बजे कॉलेज के पीछू में मिलबे करके, जाके मोला सरोज सन मिलना चाहिए। संगवारी हो, मोर नाम तो सरोज हे। त मोरो नाम तो टाइम पास हे। अउ मोला एक लड़की से मया होगे। हमारी से रे, अभी आ हे, का कहत हे? 1 किलो लड़की से मया होगे। ते 5 किलो का, मैं एदे कर बैठे हूँ, लास्ट टाइम तोला बताहूँ, के किलो होहे कहिके। बाकी एक बात हे, मैं वो लड़की से मया तो नइ करों। अरे मैं मया करथों ओकर धन अउ दौलत से। कब लेके भगा जाहूँ ओकर पैसा कौड़ी ला, वो लड़की ला पता भी नइ चलही। अउ मोला 11 बजे के टाइम दे हे, कॉलेज के गार्डन में मिलबो कही, चल जाके मिल लेना चाहिए ओकर से। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।